स्वागत हे भाई मन के अनदर बकचोदी भरे रोस्ट वीडियो में। तो आजकल मैं देखत हूँ पायल गेमिंग के एक ठी वीडियो वायरल होवत हे, अब ओला काय लौड़ा बोलथे इंग्लिश में, सेक्सी वीडियो समझ लो। तो वो फेक वीडियो हे, ते लौड़ा मन ह रियल समझ बैठे सब झन। तो वीडियो के बारे में छानबीन करेंव गा, तब मोला पता चलिस के वीडियो ह फेक हरे अउ एआई जनरेटेड हरे। अच्छा। तो मैं सोचता हूँ गा, मतलब एआई के अच्छा तरीका से यूज करे ल छोड़ के आदमी मन गलत तरीका से यूज करत, ओखर मोसी कुला चोदा मन। हव न गा, अब वो बिचारी पायल गेमिंग के फोटो ल धर लीस, अब कुछ अच्छा चीज जनरेट नहीं करतिस, त अपन दाई चोदाय बर सेक्सी जनरेट करे हे। एक काम करव, अपन दाई पुदी जनरेट कर लहव। ये बात हो गई अलग। अब ये चोदू मन के वीडियो ल देखव। जिस भाई ने अभी तक ये वीडियो नहीं देखे हैं, लिंक खोज रहे हैं, तो हमको फॉलो करके कमेंट करो, लिंक आपके डीएम में भेज देंगे। त ये चोदाय मुंह टूरा के ये कहना हरय कि जेन ला वीडियो के लिंक चाही, मोला फॉलो करके कमेंट में लिंक टाइप कर दो, वीडियो तुहर डीएम में पहुंच जाही कहे।